जय जोहार संगवारी हो, मैं गजेंद्र पटेल, आप मन के छोटे भाई संगवारी हो। एक नया वीडियो में फिर से एक बार आप मन ला स्वागत करत हूँ संगवारी हो। ऐसे तो मैं ब्लॉग वीडियो बनाते नहीं हूँ, लेकिन बहुत दिन के बाद फिर ब्लॉग वीडियो बनात हूँ संगवारी हो। तो आप मन ला जम्मो झन ला एक बार तहे दिल से स्वागत है संगवारी हो। आज संगवारी हो, मैं एकर सेती फिर आए हूँ कि 4 अक्टूबर से एक मोहित साहू फिल्म, एक सुंदर मूवी फिल्म अभी छत्तीसगढ़ में रिलीज होय हे संगवारी हो। आप मन जानते हो कि चंदा मामा, और चंदा मामा में एक मामा और भांचा के रिश्ता ला कत्तेक सुंदर से एक मूवी में दिखाए गए हे। जहाँ तक ट्रेलर में संगवारी हो, बहुत ही बढ़िया मूवी बनाए हैं, ऐसे मोला लगत हे। तो आप मन से मैं निवेदन करहूँ संगवारी हो, ये मूवी जाके आप मन जरूर देखो। काबर के संगवारी हो, एकर सेती मैं कहत हूँ कि जब ये मूवी के जब रिलीज होइस संगवारी हो, तब का करे गिस कि रिलीज करे के पहली अपन भांचा के पाँव ला पखार के संगवारी हो, अपन भांचा के पाँव ला पखार के जो पुराना रीति रिवाज के अनुसार, आजकल तो ममा के घलुक भांचा मन पाँव परे बर लग गिन संगवारी हो, और भांचा के कोई पूछना पूछंता नहीं है। आदमी मन ह तो पाँव घलुक अब भांचा ल नहीं परत हे। लेकिन एक पुराना रीति रिवाज के अनुसार जैसे तइहा में चलत रहिस वैसन ढंग से संगवारी हो, अभी जब ये मूवी ला रिलीज जब करिन त संगवारी हो, अपन पुराना रीति रिवाज के साथ अपन भांचा मन के पाँव ला पखारे के ये मूवी ला चालू करिन हे संगवारी हो। तो बहुत ही बढ़िया ढंग से ये मूवी ला बनाए गिन होही, संस्कारिक, बहुत ही पारिवारिक मूवी, पारिवारिक छत्तीसगढ़ी फिल्म ला बनाए हे जहाँ तक संगवारी हो। और बहुत ही अच्छा डायरेक्टर हरे, निर्देशक हरे, जो कि मोहित साहू जी अपन बनाए हे और अच्छा अच्छा गीत घलुक बनात रहे। तो संगवारी, मोला आशा है कि ये मूवी बहुत ही सुंदर होही। तो आप मन से निवेदन करत हूँ संगवारी हो, आप मन जाओ और मामा और भांचा के रिश्ता कैसन ढंग से होथे, ये रिश्ता ला आप मन ह ये मूवी में देख सकथो संगवारी हो। तो एकर सेती मैं आप मन ला ये मूवी ला देखो के निवेदन करे बर आए हूँ संगवारी हो। अगर आप मन ला मोर बात अच्छा लगत होही, मोर कहना अगर अच्छा लगत होही संगवारी हो, आप मन ह जरूर जाके देखो। अगर आप मन ला अगर अच्छा भी नहीं लगत होही मोर बात ह, अगर खराब लगत होही संगवारी हो, तो मोला क्षमा करहू संगवारी हो। काबर कि ये मैं पिक्चर ला देखे जाए बर आप मन ला प्रेरित नहीं करत हूँ, लेकिन जो यहाँ के कहानी है, यहाँ के स्टोरी है, वो कुछ हमला सीख दे सकथे संगवारी हो कि ममा भांचा के रिश्ता कैसन ढंग से रथे, तेला सीख दे सकथे संगवारी हो। तेकर सेती मैं ह कहत हूँ संगवारी हो। और यहाँ के जो चंडी माता में जो गाना भजन होए हे संगवारी हो, वो बहुत ही सुंदर, बहुत ही बढ़िया जो शूटिंग होए हे और बहुत ही सुंदर गाना ला लिखे गे हे। आप मन के बीच में वो गाना ला गुनगुनाए के छोटे से मैं प्रयास करत हूँ संगवारी हो। राम नाम के माला जपंव मैं, नमन करंव दिन रात। राम नाम के माला जपंव मैं, नमन करंव दिन रात। धन हो जही ए जीवन, राम के नाम हे महान। बहुत सुंदर गीत संगवारी हो, आप मन जाके देख सकथो। अउ गीत ला गुनगुनाए के प्रयास करथो संगवारी हो। तन मोर दिया ना मन हे बाती, तन मोर दिया ना मन हे बाती, का मैं तोला चढ़ावंव वो, तोर सेवा निस दिन गावंव वो, मैं राम नाम गोहरावंव। तोर सेवा निस दिन गावंव वो, मैं राम नाम गोहरावंव। तन मोर दिया ना मन मोर बाती, तन मोर दिया ना मन मोर बाती, का मैं तोला चढ़ावंव वो, तोर सेवा निस दिन गावंव वो, मैं तो राम राम गोहरावंव। तोर सेवा निस दिन गावंव वो, मैं तो राम राम गोहरावंव। संगवारी हो, ये तो रहिस एक छोटे से झलकी संगवारी हो। आप मन ला जरूर अच्छा लगत होही संगवारी हो वीडियो, तो वीडियो लाइक करहू, शेयर करहू संगवारी हो। अगर चैनल में पहली बार आए हो, चैनल ला जरूर सब्सक्राइब करहू और बेल के बटन ला दबा दो संगवारी हो, जेकर माध्यम से आप मन ला मोर ऐसन ब्लॉग वीडियो देखे बर मिलते रही संगवारी हो। और आप मन ला एक बार फिर से निवेदन करत हूँ संगवारी हो, जो 4 अक्टूबर से मोहित साहू फिल्म, एक छत्तीसगढ़ी फिल्म जो चंदा मामा लगे हे संगवारी हो, आप मन जाओ, जाके अपन नजदीकी टाकीज में देखो संगवारी हो। ऐसे तो मैं उड़ीसा के हूँ संगवारी हो, लेकिन आप मन ला एक मामा भांचा के रिश्ता कैसन ढंग से होथे, ये फिल्म में दिखाए गे हे, मूवी में दिखाए गे हे संगवारी हो, तेकर सेती आप मन ला निवेदन करत हूँ। और हमर खड़ियार रोड में लगही तो मैं तो जरूर जाके देखहूँ संगवारी हो। लिलाज टाकीज में लगही तो जरूर मैं जाके चंदा मामा मूवी देखहूँ संगवारी हो। एक नया वीडियो में आप मन संग फिर मुलाकात होही संगवारी हो। तब तक बर आप मन के छोटे भाई गजेंद्र पटेल ला विदा देव संगवारी हो। जय जोहार संगवारी हो।